बोलो। जय जोहार संगवारी, हमर वीडियो लाइक करू, देखू बने। जय जोहार। एमन पूरा अतलंग करत, पूरा फुल मस्ती में हे, हाथ दे। संगवारी हो, मैं हेविन सीजी ब्लॉग। आज रक्षाबंधन हे, रक्षाबंधन के सब झन ला बधाई। हमर वीडियो लास्ट तक देखे करो अउ लाइक करो, शेयर करो दादा। अउ काय कहिथे, हमर घर के मन सब झन आज राखी बांधे ल चल दे हे, मैं एके झन हूँ घर में, घर ला रखे बर छोड़ दे हे मोला। अउ सब झन मन राखी बांधत हे। अउ हमर यहाँ बाबू हवे अउ सोनी हवे। संगवारी हो, ये दे एक झन बर्तन मांजत हे अउ ये टूरा टूरा मन ला रख दे हे, लइका लइका मन ला। ये मन अतलंग लेवत हे, वहाँ नाचत वाचत हे। चलो रे छत में। ये हमर घर हे, पानी गिरे हे, पूरा चिखला हो गए हे। आज छत में जावत हन। हाँ, बुआ कोरोना हो गया है। अरे, चलो रे नौटंकी हो। हाँ ना। काय करबे संगवारी हो, हाथ पूरा चिखला चिखला एकदम के। अउ ना तरी। ले रे, और रे, ले ना। ले रे, कुछु बोलहू तो हमर रे। ले न बोलो रे। जय जोहार संगवारी कहिथे। जय जोहार संगवारी हो। एतिल देखे कहा। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो कहिथे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। अउ बता। सब झन बने बने हमर वीडियो ला अच्छा से देखे करो, मस्त लाइक करे करो, शेयर करे करो। तुमन तो लाइक शेयर कुछ नहीं करो। आज सब झन राखी बांधे ला आए, छत में बैठे सब झन, दिखत भी नहीं है सब झन हे। ले तो बोलना रे। ए हमर गाँव पूरा। भाई। और ये आथे टाटा करते हैं। जय जोहार संगवारी, हमर वीडियो लाइक करू, देखू बने। अच्छा से देखू के सब्सक्राइब करहू, लास्ट तक देखू इसके। लास्ट तक देखू। आदे मन ह सब अपन अपन छत में बैठ के देखत हे, अउ हमर अपन छत में हन बैठ के। सब रक्षाबंधन हे त सब अपन अपन घर आहे राखी बांधे बर। अउ ये टूरा मन ला देख नाचत हे, ए दे कूदत हे मन ह। ले डाकेश बोल रे, कुछ बोलना चाहत हस? तुमन कुछ बोलना चाहत हो रे? नहीं, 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 नहीं। काबर नहीं बोल? समीर ला। ले रे, सबरा बोल रे। कोरोना वाला कह दे। कामे सप्लाई करी पुरु? ए पुरुष। वीडियो में सप्लाई करी रहो क्या बैला? पापा। पापा। सप्लाई करी देवा। वीडियो। हाँ? चलो। ले तो, ले तो, सप्लाई करी वाले। ले। ले ना। अरे, बोल रे, कति गेस रे? ए, हमर बड़े भाई। ले ना रे। ए, पुरु। जय जोहार। ले तो, ले तो। जय जगवान संगवारी हो। ले ना पुरु, ले ना। एमन पूरा अतलंग करत, पूरा फुल मस्ती में हे, हाथ दे। लेत रे, लेत पुरु। काय कहिथे पुरु, लेत बता तो। अउ काय कहिथे? हमर मोबाइल ला रखवाली करत हे। अउ काय कहिथे? लाइक करहू, शेयर करहू, लेत कहा। काय करही पुरु? अउ कामे सप्लाई करही पुरु? आय? लेन बता ना पुरु। घंटी बजा दो। उठ के बोल। ले दो। घंटी बजा। उठ के बोल। ले ना, बने खड़ा होके बोलना, तहन तोर वीडियो एकदम प्रसिद्ध हो जाई। ले ना पुरु, ले ना बोलना पुरु। ऐसी, ऐसी होना। ले तो, ले तो। हट ना रे। ऐसे, जय जगमार सिंह। हमर मोबाइल ला रखवाली करते। ऐसे कि कहीं भी जाना गा। ले ना पुरु, ले ना। ते करहा वायरल हो जाबे, ले ना पुरु, ले ना पुरु। जय जगमार संगवारी हो। ले ना पुरु। हमर मोबाइल ले रखवारी ले तो। ऐसे कहिबे। ले ना। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, देख सकथो आप मन हा, ये हमर घर के, मतलब हमर घर के सामने जो भी ये खेत खार हे, मस्त हरा भरा दिखत हे। ओ साइड तालाब हे, बड़े जकन डबरी हे, अउ ये साइड पूरा टमाटर वमाटर लगे हे, अउ ओ साइड पूरा उ खेत हे, त ओ खेत हा पानी के मारे दिखत नइ हे। अभी 3-4 दिन होगे पानी नंगत गिरथे, एकदम के पानी गिरत हे, त कोन जन 2-4 दिन में बाढ़ तको आ जही, तइसे लगत हे। ज्यादा दिन नइ हे, बाढ़ आ जाथे। वैसे भी हमर गांव के नदिया ह चलतेच हे पुल के ऊपर। अउ कल एक झन लइका तको बोहा गे रिहिसे पानी में, ते मिले नइ हे। एहे हरे, त बघमरा के हरे ओ लइका ह। त लइका मन ला ज्यादा से ज्यादा ध्यान देहू के तालाब नदी तनी मत जान दे। संगवारी हो, लोग लइका मन ला नदी तालाब तनी मत जान दो। वैसे भी अभी बाढ़ बहुत बढ़ गे हे, हमर गांव के नदी नरवा में बाढ़ आ गे हे, तो लइका मन भी बोहा जाथे। एक झन लइका बोहा गे हे, त ज्यादा से ज्यादा ध्यान दू के लोग लइका नदी तरफ मत जान दू। अउ आज के वीडियो अतने तक। हमर चैनल ला लाइक करू, शेयर करू अउ सब्सक्राइब करू अउ लास्ट तक देखू वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।